तख्ती नंबर 1 तख्ती नंबर 1 हुरूफ हिजा हरूफ हिजा अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अलिफ अलिफ बा बा ता ता सा सा जीम जीम हा हा खा खा दाल दाल ذال ذال را را زا ذا سين سين شين شين صاد صاد ضاد ضاد طاء قاف ظاء ظاء عين عين غين غين فاء فاء قاف قاف كاف كاف لام لام ميم ميم نون نون واو واو هاء هاء همزة همزة ياء ياء